ला बेटी के भी करमाला कपड़ा ला दिलियो है। इतना गरमाल है काला जी। ना गरमाइल कलर है भाई। तो एगो टोहा भर के बेटी कर्मा करी था तो ओकर कपड़ा नहीं खाली। हम कुछ कहली तोर फरमाइश पूरा होइए गेलो तीज में बेटी के फरमाइश पूरा करिए दे छियो। तो ऐसे पटाख रहला या कहला कैसे रहला है। अब अभी फरमाइश पूरा कैसे होलो है। ऐसे मथवा पर रख देतियो हाल तो मथवा पर रखियो त कहता कि मथवा पर ला काला पटक देला। अभी इतना गुस्सा में कह लगी है। अभी आओ एगो सुन लो ना। कौची दीदी आई थू कर मामा करे तो उनका ना दे ला दे भाई। पूछ लियो कोची लावेला सूट लेवी के साड़ी लेवी जे। हाँ अब देख चमनिया मुस्कान अपन बहिन के देवे के बारी एलो ता हमने के तो कि ला अपन बेटी के ले ला। जा तो हनी के साल भर में 12 गो फरमाइश पूरा करी। हम अपन बहनी के एको गो फरमाइश पूरा ना करी ना। एको गो सड़ीवा साल भर में ना दिए कुछ। तो हम मना करी थी। मना ना करी था तो मुहमा कल पितराइन कर लेला नंदी के देवे के नाम पर। हम मुहमा पितराइन कर लेती हल ताऊ कहती है लावे लागी तोरा। तो हमरा जे लावेला हम कलो सहजे रह जाती है। तो तोरा जब देवी के हलो तो तू अपन गोदरेजवा से निकाल के देता हुअल। अच्छा गोदरेजवा में से काहे देवे। हाँ तो चुप रह। हमरा लावेला हम समझ लेबे तू बता देला तोर बताना काम हलो। हाँ तो अब तो लाइबे करबा। लाइबे ओहू बढ़िया ला के देबे। हाँ प्रभु तोरा से कम बढ़िया तो आके मिल जाए बहिन के। ओहू उसी ला के चल तो जा। ओहू ला के हम हाथ में दे देबे तोर हाथ में ना दे देबो कि अपन गोदरेजवा में से बदली करके सड़ीवा थमा देबो पुरान का। हम ऐसन भौजाई नहीं समझला ना। सब नियत हमरा ना समझिया। तू ओहू कि हम सबसे बदल लेही तू ओहू सबसे ऊपर हहू ना। ना का धर्म चाट ले हवा। मेहरारू हमर हो तो हमरा से कुछ छुपल ही लुरिया हाँ, छनिया। तोरा जोरे जे हम कर लिया ओखनी जोरे हम ना कर रही है। छल समझला ना। छल- नदियों के ना लगाई के हमर भौजाइया वैसे कर रहे। उ सब विद्या से निपुण हहू। हाँ है ये हाँ ता अच्छा छोड़ दे हम ला के दे देबी दीदी के हाथ में दे देबी तू चिंता मत कर रह दे। तू हमरा मत दिखाई है। हाँ। एकरा से अच्छा तोरा हाथ में का लगी था हमरा दिखावे मत करिए लेकिन ला तो देहूं बढ़िया। ला के भी देबी या तोरा दिखा के भी देबो। बिना देखले रहबो ना करबो। देख पड़ोसी जर मरे नैहर में जाके कलह करे।